औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। मैं पनाह मांगता हूँ अल्लाह की शैतान रजम किए हुए से। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह के नाम के साथ जो निहायत मेहरबान निहायत रहम करने वाला है। ख़वातीन व हज़रात, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह। सवाल किया गया है क्या किस तरह से शैतान जो है वो इंसान को गुमराह करता है। ये कुरान है, इस कुरान के अलावा कुछ और कुतुब है, कुतुब अहादीस, कुतुब फ़िक़्ह, कुतुब फ़तावा, कुतुब सियर, कुतुब तवारीख़, ये सब सामने रखकर शैतान जो है वो इंसान को इस कुरान से दूर करता है। उससे इंसान क्या होता है, आहिस्ता आहिस्ता हक से वो गुमराह होकर शयातीन के जो पार्टीज है उनमें वो चला जाता है। कुरान करीम में है 31 नंबर सूरा लुक़मान, इसके 6 और 7 इन दो आयतों में अल्लाह ताला ने फरमाया वमिनन नासी मन यश्तरी लहवल हदीस लियुदिल्ल अन सबीलिल्लाहि बिगैरि इल्म व यत्तखिज़हा हुज़ुवा उलाइका लहुम अज़ाबुम मुहीन व इज़ा तुतला अलैहि आयातुना वल्ला मुस्तकबिरन कअल्लम यस्मअहा कअन्न फी उज़ुनैहि वक़रा फबश्शिरहु बिअज़ाबिन अलीम। और लोगों में से ऐसे भी है जो बगैर जाने बूझे अल्लाह की राह अल कुरान से गुमराह करने के लिए बेहुदा खुद साख्ता हदीसें खरीदते हैं और उसको तमाशा बनाते हैं। वही है जिनके लिए रुस्वा कुन अज़ाब है। और जब उन पर हमारी आयत तिलावत की जाती है तो तकब्बुर से मुंह फेर लेता है, गोया कि उन्होंने उन्हें सुना ही नहीं, जैसा कि उनके दोनों कानों में बोझ हो, बस उसे दर्दनाक अजाब की बशारत दे दे। इससे पता चला कि कुछ लोग हैं जो कुरान को इंसान ना मान सके, इसके करीब ना आ सके, तो वो लोग क्या करते हैं, वो हदीसों के जरिए लोगों को उसमें फंसाते हैं। ये शिया मुसलमान है, सुन्नी मुसलमान है, सलाफी मुसलमान है, इनके यही काम है और ये एक दूसरे के हदीसों को नहीं मानते। सुन्नी मुसलमान और सलाफी मुसलमानों के पास 6 हदीसों की किताबें हैं, रिवायतों के किताबें हैं, बुखारी, मुस्लिम, अबू दाऊद, तिरमिजी, निसाई, इब्ने माजा। और शिया मुसलमानों के पास 4 बड़ी किताबें हैं। ये लोग क्या करते हैं, सुन्नी और सलाफी मुसलमानों के हदीसों को शिया मुसलमान नहीं मानते और शिया मुसलमानों के हदीसों को सुन्नी और सलाफी मुसलमान नहीं मानते और इसी तरह लोगों को फंसा के रखें ताकि कुरान के करीब ना आए। अब आप और हम मुस्लिम हैं तो आपको और हमें क्या करना चाहिए। इस सिलसिले में 39 नंबर सूरा ज़ुमर, इसके 23 नंबर आयत पे अल्लाह ताला ने क्या फरमाया, अल्लाहु नज़्ज़ला अहसनल हदीसी किताबन मुतशाबिहम मसानिया तक़शइरु मिन्हु जुलूदुल लज़ीना यख़शौना रब्बहुम सुम्मा तलीनु जुलूदुहुम व क़ुलूबुहुम इला ज़िक्रिल्लाह ज़ालिका हुदल्लाह यहदी बिही मन यशा व मन युद्लिल्लाहु फमा लहु मिन हाद। अल्लाह ने अहसनुल हदीस नाजिल फरमाई एक किताब की शक्ल में जो मिलती जुलती दोहराई हुई है। उसमें अपने रब से डरने वालों के रोंगटे खड़े हो जाते हैं, फिर उनके बदन और उनके कुलूब अल्लाह की याद की तरफ माइल होते हैं। यही अहसनुल हदीस, ये अहसनुल हदीस, यही कुरान, यही अल किताब, यही अहसनुल हदीस तो अल्लाह की हिदायत है। हिदायत पाता है इसके साथ जो चाहता है और जो अल्लाह से गुमराह रहना चाहे बस उसको कोई हिदायत देने वाला नहीं। इस हदीस को, इस अहसनुल हदीस को छोड़ के आप लहवल हदीस के पीछे जा रहे हैं और सुन्नी मुसलमानों के पास इतनी मदारिस है बर्रे सगीर में, बांग्लादेश, पाकिस्तान, श्रीलंका, नेपाल और भारत में के 12-12 साल लगा देते हैं
میں 3 دفعہ دورہ حدیث پڑھ چکا ہوں، دارالعلوم دیوبند سے، جامعۃ العلوم الاسلامیہ سے، جامعہ حنفیہ سے۔ زندگی اسی میں بیت گئی، صرف ایک قال پڑھ کے اور سن کے۔ لیکن قال رسول اللہ ان 10 کتابوں میں سے کسی ایک کتاب میں نہیں ہے۔ رسول کا قول جو ہے وہ اس کے اندر ہے۔ 69 نمبر سورہ الحاقہ کی 40 نمبر آیت پہ اللہ تعالیٰ نے فرمایا اِنَّهُ لَقَوْلُ رَسُولٍ کریم، بلا شبہ یہ قرآن کریم جو ہے رسول کریم کا کہا ہوا ہے، یہ قول رسول ہے۔ اس کو چھوڑ کے اگر آپ دنیا بھر کے کتب مطالعہ کرنے لگ جائے تو آپ کی زندگی گزر جائیں گی، سینکڑوں زندگیاں چاہیے، لیکن وہ کتابیں ختم نہیں ہوئیں گی۔ شکر کرے اگر آپ ان کتابوں کے پیچھے نہیں چل رہے ہیں تو یہ تبلیغی جماعت جو بریلوی لوگوں کے ہے اور دیوبندی لوگوں کے ہے، رائے والے ہو یا کراچی والے ہو، الیاس قادری والے ہو یا الیاس صاحب والے ہو، الیاس کاندیلوی، ان کے پیچھے کروڑوں لوگ ہیں، لیکن اس قرآن کو چھوڑ دیے اور فیضان سنت اور فضائل اعمال کو لے کے مسجدیں گھوم رہے ہیں لوگ۔ قیامت کے دن اسی کتاب کو رکھی جائے گی اور اسی سے سوال کیا جائے گا۔ اگر آج تک آپ ان کتابوں کو مطالعہ نہیں کیے تو آپ شکر کریں اللہ تعالیٰ کی۔ کم سے کم قرآن کریم جو ہے یہ آپ مطالعہ کرنے لگ جائے۔ یہ 39 نمبر سورہ الزمر، اس کی 69 اور 70 ان 2 آیاتوں میں ہم دیکھیں گے اللہ تعالیٰ نے کیا فرمایا۔ وَأَشْرَقَتِ الْأَرْضُ بِنُورِ رَبِّهَا وَوُضِعَ الْكِتَابُ وَجِيءَ بِالنَّبِيِّينَ وَالشُّهَدَاءِ وَقُضِيَ بَيْنَهُم بِالْحَقِّ وَهُمْ لَا يُظْلَمُونَ وَوُفِّيَتْ كُلُّ نَفْسٍ مَّا عَمِلَتْ وَهُوَ أَعْلَمُ بِمَا يَفْعَلُونَ۔ اور زمین اپنے رب کے نور سے جگمگا اٹھے گی اور الکتاب رکھی جائے گی اور خبر دینے والوں کو اور شہادت دینے والوں کو لایا جائے گا اور ان لوگوں کے درمیان حق کے ساتھ فیصلہ کیا جائے گا اور ان پر ظلم نہیں کیا جائے گا، اور ہر نفس کو ان کے اس عمل کا جو کہ اس نے کیا ہوگا پورا بدلہ دیا جائے گا، اور جو کچھ بھی وہ کرتے ہیں اس سے وہ خوب واقف ہے۔ اسی کتاب سے آپ سے ہم سے سوال کیا جائے گا، تو ہم کیوں جائیں ایسی کتابوں کے پیچھے اور کیوں اپنے وقت کو ضائع کریں؟ آئے مسلم اگر ہونے کا دعوے دار ہے، اگر دعویٰ رکھتے ہیں تو صرف ایک کتاب آپ کے لیے کافی ہونا چاہیے، اور 29 نمبر سورہ العنکبوت کی 51 نمبر آیت پہ یہی لکھا ہے۔ اللہ ہم سب کو توفیق عطا فرمائے کہ ایک کتاب کو لے کے ہم زندگی گزارے۔